SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। भैया हो जिला परिषद के उम्मीदवार हथिन हो। भैया हो जिला परिषद के उम्मीदवार हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। भैया हो जिला परिषद के उम्मीदवार हथिन हो। भैया हो जिला परिषद के उम्मीदवार हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। हथिन हंसपुरा क्षेत्र उतरी से खड़ा। गावे गावे गली गली सुनैत ही आई हाला। हथिन हंसपुरा क्षेत्र उतरी से खड़ा। गावे गावे गली गली सुनैत ही आई हाला। दीदी हो उत्तरी क्षेत्र से चिंतामणि खड़ा हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। दीदी हो उत्तरी क्षेत्र से चिंतामणि खड़ा हथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। घूमी घूमी बंटी भाई मांगथिन आशीर्वादवा। चाचा चाची भैया भाभी करी होई यादवा। गुडू मनोज चाचा मांगथिन आशीर्वादवा। चाचा चाची भैया भाभी करी होई यादवा। दीदी हो स्वर्गीय विजय चाचा अच्छा इंसान हलथिन हो। दीदी हो स्वर्गीय विजय चाचा अच्छा इंसान हलथिन हो। भैया हो चिंतामणि गरीबवन के शान हथिन हो। भैया हो सिद्धि रवि रंजन गीतिया गाव हथिन हो। SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा।